सिंध हाई कोर्ट में शहरी जे करंट सबब फोत थियण वारे केस जी ॿुधणी अदालत पारां के इलेक्ट्रिक के शोकाज़ नोटिस जारी कया विया आहिनि। सिंध हाई कोर्ट में बल्दिया टाउन में बिजली जे करंट लॻण सबब शहरी शहजाद जे फोतगीअ वारे मामले ते वारसनि के इलेक्ट्रिक खिलाफ़ 1 करोड़ 44 लख रुपया ॾंड ॾियण जी दरख़्वास्त ते ॿुधणी थी। आगे आगाह कयूं पिया। सिंध हाई कोर्ट में शहरी जे करंट सबब फोत थियण वारे केस जी ॿुधणी थी आहे। अदालत पारां के इलेक्ट्रिक के शोकाज़ नोटिस जारी कया विया आहिनि। सिंध हाई कोर्ट में बल्दिया टाउन में बिजली जे करंट लॻण सबब शहरी शहजाद जे फोतगीअ वारे मामले ते वारसनि के इलेक्ट्रिक खिलाफ़ 1 करोड़ 44 लख रुपया ॾंड ॾियण जी दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत पारां के इलेक्ट्रिक के शोकाज़ नोटिस जारी कंदे जवाब तलब करे वरितो आहे। ईंदड़ ॿुधणी ते के इलेक्ट्रिक जे वकील खां दलील तलब करे वरिता आहिनि। आगे ॿुधाईंदा अपडेट कंदा हलूं त 2019 में बल्दिया टाउन वारे इलाके में मींहं वसण दौरान नीगर शहजाद करंट लॻण सबब फोत थी वियो हो। इन हवाले सां कराची खां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर इसहाक सरकी लाइन ते मौजूद है। जी इसहाक, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ॾिसो सिंध हाई कोर्ट में बल्दिया टाउन में बिजली के करंट लगन सबब नीगर शहजाद है उनकी फोतगी वारो मामलो है जैमें वारसन पारा के इलेक्ट्रिक के खिलाफ 1 करोड़ 44 लख रुपए जो जेको दंड आहे उन हवाले से सिंध हाई कोर्ट में दरखास्त ते ॿुधणी थी है जैमें अदालत पारा के इलेक्ट्रिक के शोकास नोटिस जारी कंदे जवाब तलब करे वरितो है। जॾहिं अदालत पारा ईंदड़ ॿुधणी ते वकील का जेके दलील आहिनि उहे बि तलब करे वरिता आहिनि। 2018 में बल्दिया टाउन में मींहुं वसण के दौरान नीगर शहजाद करंट लगन सबब फोत थियो हुयो। इहो वकील जो चवणु आहे जॾहिं त के इलेक्ट्रिक जी नाइली जे करे जेको मींहुं आहे उते तारूं मौजूद हुयूं, खुलेआम पयूं हुयूं जंहिंमें नीगर खे करंट लॻो हुयो। ऐं शहजाद जे घर वारनि जो चवणु आहे त शहजाद अकेलो हुयो कमाइण वारो। हाणे असांजो घर आहे जेको उहो जेको उजड़ी वियो आहे। इहो जे वालिद जो चवणु आहे जॾहिं त अगस्त 2018 में बल्दिया टाउन में मींहुं वसण जे दौरान मक़तूल शहजाद सां गॾु जेके केतिरा ई माण्हू आहिनि उहे फोत थिया हुआ। इहो दरख़्वास्त गुज़ार जो चवणु आहे जॾहिं त अदालत पारां जेको वकील आहे उनका दलील भी तलब करे वरता है के इलेक्ट्रिक के शोकास नोटिस जारी कंदे जवाब तलब करे वरतो है। ठीक है इसहाक, वॾी मेहरबानी।